विग्रह त्रिनयना माणिक्य मौली स्फुर तारा नायक शेखरा स्मित मुखी मापी न वक्षुरुह पाणीभ्याम् हरिपूर्ण रत्न चषकम् रक्तोद्बलम् विप्रदीप सौम्याम् रत्नगडस्त रक्त चरणाम् ध्यायेत् परमाम्बिकाम् अरुणाम् करुणाधरङ्किताक्षीम् त्रिदपाशाकुश पुष्पबाणजपाम् हणिमादिभिरावृताम् मयूकैरघमित्येव विभावये भवानी ध्याये पद्मासनस्ताम् विकसितवदना पद्मपत्राय साक्षी हेमाभां पीतवस्त्रां करकलितरसत् हेम पद्मावरांगी सर्वालंकारयुक्तां सततमभयतां भक्तरम्राम् भवानी श्रीविद्याम् शान्तमूर्तिम् सकलसुरनुताम् सर्वसम्पत्प्रदात्री सकुङ्कुमविलेपनाम् अलिगजुम्बि कस्तूरिकानाम् समन्दहसितेक्ष्णाम् सचरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनी अरुणमाल्य भूषाम्भराम् जपाङ्कुसुम भासुरा जप विदु स्मरे अम्बिका।